संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज 19 अगस्त 2020 हे अउ आजकल के जो खोज खबर हे, करंट अफेयर हे संगवारी हो, ओला मैं ह आप मन के बीच म चर्चा करहूँ, तो वीडियो ला आखिरी तक देखू संगवारी हो। आज के वीडियो म संगवारी हो, हमन 18 अउ 19 अगस्त, काय काय अगस्त, 18 अउ 19 अगस्त दोनों दिन के करंट अफेयर ला चर्चा करबो। काबर काली मैं करंट अफेयर नइ डाले रहें, काली करंट अफेयर नइ बनाए रहें 18 तारीख के, एकर सेती संगवारी हो 18 अउ 19 अगस्त दोनों दिन के करंट अफेयर ला ये वीडियो म चर्चा करबो। तो संगवारी हो, वीडियो ला आखिरी तक देखो। एक ठन अउ बात हे संगवारी हो, हमर एक ठे अउ चैनल हे। कौन सा चैनल हे हमर एक ठे अउ? गेट ऑल इन्फो। ये चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लो संगवारी हो। अगर आप मन ला साइंस और टेक्नोलॉजी म रुचि होही, साइंस और टेक्नोलॉजी आप मन ला बने लागथे, साइंस और टेक्नोलॉजी आप मन ला सुघर लागथे, त आप मन गेट ऑल इन्फो चैनल जो है संगवारी हो सब्सक्राइब कर लहा। ये चैनल से संगवारी हो आप मन ला बहुत सारे रोचक तथ्य वाले जो है साइंस से संबंधित, टेक्नोलॉजी से संबंधित आप मन ला वीडियो मिलही, जो आप मन ला बहुत ही ज्यादा पसंद आही, है ना भाई? तो संगवारी हो चैनल आप मन सब्सक्राइब कर ला। तो चला संगवारी हो आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर हमर छत्तीसगढ़ के चर्चा करथन। तो संगवारी हो पहली प्रश्न है आप मन के आगू म, का है पहली प्रश्न संगवारी हो? तो पहली प्रश्न हवय मेरा कि केंद्रीय वन मंत्री जावड़ेकर ने सभी राज्यों को किस मद के अंतर्गत आवंटित राशि में से 80 प्रतिशत वृक्षारोपण और 20 प्रतिशत अधोसंरचना निर्माण संबंधी कार्य में खर्च करने को कहा है? तो संगवारी हो एकर सही उत्तर हो जी क वाला, यानी कैंपा मद। कैंपा मद एकर अंतर्गत संगवारी हो, कैंपा मद के अंतर्गत आवंटित जो राशि है संगवारी हो, ओमा के 80 प्रतिशत वृक्षारोपण और 20 प्रतिशत ला अधोसंरचना निर्माण संबंधी कार्य म खर्च करे कहे हे। कोन ह? केंद्रीय वन मंत्री, यानी कि केंद्रीय पर्यावरण मंत्री जावड़ेकर जी ह। ठीक है संगवारी हो, एकर प्रकाश जावड़ेकर किथे, काय किथे? प्रकाश जावड़ेकर केंद्रीय पर्यावरण मंत्री है, केंद्रीय वन मंत्री है। ठीक है संगवारी हो, ओहर कहिस हे कि कैंपा मद के अंतर्गत जो राशि है संगवारी हो, आवंटित जो राशि है, राशि जो आवंटित होए है, ओमा के 80 प्रतिशत ला वृक्षारोपण और 20 प्रतिशत ला अधोसंरचना निर्माण संबंधी कार्य म खर्च करे कहे हे, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो ये जो नाम है संगवारी हो कैंपा मद, ठीक है, ये ज्यादा महत्वपूर्ण है, एला आप मन याद रखू। काबर सुघर से प्रश्न है संगवारी हो, सुघर से उत्तर है, अवइया परीक्षा म महत्वपूर्ण है, तो आप मन एला याद रखू, भुलाहू मत, है ना भाई? तो संगवारी हो, ये जावड़ेकर जो हवय, मंत्री जावड़ेकर जो हवय, केंद्रीय मंत्री, अउ काय काय कहिस हे ओला जानथन। काबर सब्बे ह एकर कहे हुए बात ह पर्यावरण से संबंधित है और पर्यावरण ह महत्वपूर्ण है, एकर सेती पर्यावरण से परीक्षा म प्रश्न बनथे, एकर सेती अउ काय काय कहे हे तेला चर्चा करथे मेरा। ठीक है संगवारी हो, तो मैं आप मन ला पढ़ के मैं सुनाए था कि काय काय कहे हे, काय काय बात होए हे, काय काय घटना घटे हे, सभी चीजें मेरा हवय। प्रदेश में वनों के संरक्षण और संवर्धन के लिए राष्ट्रीय वन नीति, कौन सी नीति? राष्ट्रीय वन नीति के तहत चालू वर्ष 2020-21 में निर्धारित लक्ष्य के अनुरूप 5 करोड़ पौधों के रोपण का कार्य पूर्णता की ओर है। कहे के मतलब ये संगवारी हो, 2020-21 में जो निर्धारित लक्ष्य रहिस हे 5 करोड़ पौधा रोपण करे के, वो लक्ष्य ह पूरा होवइया है। ठीक है, एकर कहे के मतलब इसने हरे, तो आप मन याद रखू। राज्य में 5 अगस्त 2020 से शहीद महेंद्र कर्मा तेंदूपत्ता संग्राहक सामाजिक सुरक्षा योजना लागू की गई है। इस योजना में राज्य के 12.50 लाख तेंदूपत्ता संग्राहक परिवारों को शामिल किया गया है। तो संगवारी हो, 5 अगस्त के काय होइस हवय, कौन सी योजना? शहीद महेंद्र कर्मा तेंदूपत्ता संग्राहक सामाजिक सुरक्षा योजना 5 अगस्त के हमर छत्तीसगढ़ में लागू होइस हवय। तेकर सेती हमर छत्तीसगढ़ के पेपर बर महत्वपूर्ण है, अति महत्वपूर्ण है। तो आप मन याद रखू, भुलाहू मत। शहीद महेंद्र कर्मा जी कोन ए? बस्तर के टाइगर कहलाथे संगवारी हो। ठीक है संगवारी हो, का कहलाथे? बस्तर के टाइगर कहलाथे शहीद महेंद्र कर्मा ह। ओकरे नाम म संगवारी हो एक नया योजना 5 अगस्त के लागू होइस हवय। का? शहीद महेंद्र कर्मा तेंदू पत्ता संग्राहक सामाजिक सुरक्षा योजना। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, ये योजना के तहत संगवारी हो राज्य के 12.50 लाख तेंदू पत्ता संग्राहक परिवार मन ला शामिल करे गे हे। तो आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, एक ठन अउ बात है, राज्य में तेंदूपत्ता संग्राहकों को वर्ष 2018 में संग्रहित तेंदूपत्ता के लिए 225 करोड़ रुपए से अधिक की राशि का प्रोत्साहन पारिश्रमिक के वितरण का भी निर्णय लिया गया है। तो निर्णय लिए गए कि संगवारी हो कि 225 करोड़ रुपए के, 225 करोड़ रुपए से भी ज्यादा राशि ल संगवारी हो प्रोत्साहन के तौर पे पारिश्रमिक के वितरण, पारिश्रमिक के रूप में वितरण करही 2018 के तेंदूपत्ता संग्राहक मन ला। त आप मन याद रखू, भुलाहू मत, एकर निर्णय ले गे हे, फैसला ले गे हे। त आप मन ये पैसा कौड़ी ल याद में रखा, पैसा कौड़ी ल परीक्षा में पूछे जाथे, ठीक है भाई, पैसा कौड़ी ल भुलाना नहीं है। त संगवारी हो, मेर अगला जानकारी ये हवय कि वन मंत्री अकबर ने बताया कि राज्य में चालू सीजन के दौरान अब तक देश में सर्वाधिक 74% लघु वनोपजों की खरीदी वनवासियों से की गई है। तो संगवारी हो, आप मन ल पता होही कि हमर छत्तीसगढ़ म वन मंत्री कोन हरे? अकबर जी हरे। कोन हरे? अकबर जी हरे। त आप मन याद रखू, वो अकबर जी जो हवय हमर छत्तीसगढ़ म वन मंत्री हे, ए हर बताइस कि भाई पूरा देश म, पूरा हमर भारत देश म 74% लघु वनोपज के खरीदी वनवासी, वन म रहइया के द्वारा करे गे हवय, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत, है ना भाई। तो संगवारी हो, अगला जानकारी मेर हवय कि वन मंत्री अकबर ने केंद्रीय वन मंत्री जावड़ेकर से चर्चा के दौरान राज्य के वन क्षेत्रों में बड़े-बड़े तालाबों के निर्माण तथा जल संवर्धन आदि कार्यों के लिए कैंपा मद के अंतर्गत वर्ष 2020-21 अतिरिक्त वार्षिक कार्य योजना में 424 करोड़ रुपए की राशि की शीघ्र मंजूरी के लिए भी आग्रह किया। तो संगवारी हो, आप मन याद रखू, कैंपा मद के अंतर्गत संगवारी हो, हमर जो छत्तीसगढ़ के वन मंत्री हे, वो आग्रह करिस हवय, केंद्रीय वन मंत्री, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावड़ेकर से आग्रह करिस कि भाई कैंपा मद के अंतर्गत बड़े-बड़े तालाब खुदवाना है, बड़े-बड़े जल संवर्धन बनाना है, है ना, और वन क्षेत्र में कार्य करना है, एकर लिए 424 करोड़ रुपए के जो है राशि की शीघ्र मंजूरी के आग्रह करिस। त आप मन याद रखू, ये राशि ही बिल्कुल परिवहन से संबंधित है, है ना भाई, कैंपा मद से संबंधित है, एकर सेती ये जो मंजूरी है पूरी तरह से कंप्लीट हो सकथे, पास हो सकथे, है ना भाई। त हरी झंडी मिल सकथे मंजूरी ला, त आप मन याद रखू, ये पैसा ला आप मन याद रखू, भुलाहू मत, है ना भाई। त संगवारी हो, आप मन जान चुके हैं कि कैंपा मद का होथे। तो कैंपा मद के अंतर्गत संगवारी हो, तालाब के संबंधित, जल संवर्धन होगे, पर्यावरण संबंधित, ये सब काम होथे, त आप मन याद रखू, है ना भाई। त संगवारी हो, ए मेर बात आगे, अगला बात कि प्रदेश में कैंपा मद के वार्षिक कार्य योजना 2020-21 के तहत वर्तमान में 137 नलों के 4.25 लाख हेक्टेयर जल क्षेत्र में जल संवर्धन संबंधी कार्य प्रगति पर है। उन्होंने वन विभाग की उपलब्धियों की जानकारी देते हुए बताया कि राज्य में का संगवारी हो, ये लिखा हवय, वर्तमान में नदी पुनरुद्धार कार्य योजना के तहत 13 नदियों के प्रस्ताव तैयार कर लिए गए हैं। तो संगवारी हो, ये पूरा जानकारी कैंपा मद के अंतर्गत, एमेर जो बीच-बीच में इंपॉर्टेंट बात है, वो मैं आप मन ला बताए हंव, जो आप मन के परीक्षा के लिए, अवइया परीक्षा के लिए महत्वपूर्ण है। एक ठन अउ बात है संगवारी हो, मैं हमेशा किथंव कि सिर्फ नौकरी बर ना करंट अफेयर नहीं पढ़ना चाहिए, सिर्फ नौकरी बर करंट अफेयर नहीं पढ़ना चाहिए। संगवारी हो, करंट अफेयर से अपडेट रखना हर इंसान के फर्ज है। संगवारी हो, अगर कोई भी इंसान जागरूक बनना चाहथे, कोई भी व्यक्ति जागरूक बनना चाहथे, जागरूक व्यक्ति कहलाना चाहथे, तो ओला अपन आप से करंट अफेयर में अपडेट रखना चाहिए, करंट अफेयर से अपडेट रखना चाहिए। आस पड़ोस में, छत्तीसगढ़ में, देश विदेश में काय काय होवत हे, सब ला पता होना चाहिए। यही तो जागरूकता है संगी हो, ठीक है। जब तक आप मन जागरूक नहीं रहिहा संगवारी हो, जागरूक किसे कहलाहा? और जागरूक होना बहुत जरूरी है संगवारी हो। जागरूक रहिबो तब हमर घर, हमर परिवार, हमर समाज, हमर छत्तीसगढ़, हमर देश आगे बढ़ही। तेकर सेती संगवारी हो, चाहे न्यूज़पेपर हो, टीवी चैनल हो या यूट्यूब हो, काकरो ना काकरो माध्यम से अपन आप ला जागरूक रखना है। जागरूक रखे से ही संगवारी हो हमन आगे बढ़ सकथन, हमर देश आगे बढ़ सकथे, हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ सकथे। तो संगवारी हो, मेर आगे प्रकाश जावड़ेकर के बात आगे, काकर बात आगे? प्रकाश जावड़ेकर कोन है? केंद्रीय वन मंत्री है, केंद्रीय पर्यावरण मंत्री। आप मन फोटो में देख लेवा एला, ठीक है, ये दे फोटो में हवे प्रकाश जावड़ेकर, केंद्रीय पर्यावरण मंत्री। ठीक है संगवारी हो, ये हमर देश के केंद्रीय पर्यावरण मंत्री, वर्तमान में केंद्रीय वन मंत्री है। ठीक है संगवारी हो, प्रकाश जावड़ेकर जी, एकर जन्म कब होइस हवय? 30 जनवरी 1951 के। कहाँ होइस हवय? पूना। पूना कहाँ है? महाराष्ट्र में। तो आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो ये प्रश्न मत के संगवारी हो, चलथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न ये है संगवारी हो, का है अगला प्रश्न कि मुख्यमंत्री भूपेश बघेल ने राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत, कौन सी योजना के तहत? राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत प्रदेश के 19 लाख किसानों को कितने करोड़ रुपए की दूसरी किस्त की राशि का ऑनलाइन अंतरण करेंगे? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही कौन से वाला? ख वाला, यानी कि 1500 करोड़। 1500 करोड़ रुपए की दूसरी किस्त जो है संगवारी हो, ऑनलाइन अंतरण करही कोन ह? मुख्यमंत्री भूपेश बघेल ह। कोन ला? 19 लाख किसान मन ला। काबर करही, कौन सी योजना के तहत? त राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत। राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत 1500 करोड़ रुपए के दूसरा जो है संगवारी हो ऑनलाइन अंतरण करही, त आप मन याद रखू 19 लाख किसान ला। ठीक है संगवारी हो, त एकर पहला किस्त कब अंतरण करिस, ये महत्वपूर्ण है। ठीक है संगवारी हो, योजना ला आप मन याद रखू, राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत दूसरा किस्त 15 करोड़ रुपए अंतरण करने वाला है, है ना भाई? अब कौन तारीख के करने वाला है, ओहू ल जानना ज्यादा जरूरी है। और पहली किस्त कब अंतरण करे है, ओहू ल ज्यादा जानना जरूरी है, है ना भाई? कौन करे है? मुख्यमंत्री भूपेश बघेल करे है। कौन है? वर्तमान के हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री है, है ना भाई? तो आप मन एला याद रखू। तो संगवारी हो, 19 लाख किसान बर हे, तो चला एकर बर चर्चा करथन, एकर बारे में अउ का का जानकारी है, ओला चर्चा करथन, काबर सब्बे महत्वपूर्ण है। सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, सुग्घर से उत्तर है, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है, है ना भाई? तो संगवारी हो, ये मेर पहला जानकारी हवय। का हवय पहला जानकारी कि मुख्यमंत्री भूपेश बघेल अपने मंत्रिमंडल के सहयोगियों के साथ पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय राजीव गांधी की जयंती 20 अगस्त को अपने निवास कार्यालय में वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से आयोजित कार्यक्रम में राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत प्रदेश के 19 लाख किसानों को 1500 करोड़ रुपए की दूसरी किस्त की राशि का ऑनलाइन अंतरण करेंगे। ठीक है संगवारी हो, तो 1500 करोड़ रुपए जो संगवारी हो अंतरण करही कब? 20 तारीख के। 20 तारीख के काय संगवारी हो, राजीव गांधी जी के काय ओकर, राजीव गांधी जी उही दिन जन्म होय रहिसे, कब? 20 अगस्त के। ठीक है संगवारी हो, स्वर्गीय राजीव गांधी जी के जयंती है 20 अगस्त के, त आप मन याद रखहू, भुलाहू मत, है ना भाई। 20 अगस्त के स्वर्गीय राजीव गांधी जी के जयंती है और ओकर जयंती के दिन में संगवारी हो 19 लाख किसान मन ला 1500 रुपए के अंतरण करही कोन ह? मुख्यमंत्री भूपेश बघेल ह। ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखहू। मुख्यमंत्री इस अवसर पर तेंदूपत्ता संग्राहकों को वर्ष 2018 के प्रोत्साहन पारिश्रमिक के रूप में 232.81 करोड़ की राशि उनके खातों में अंतरित करेंगे। ठीक है संगवारी हो, साथ ही साथ काय करही संगवारी हो, ये 20 तारीख के काय करही मुख्यमंत्री ह, तेंदूपत्ता संग्राहक हे संगवारी हो 2018 के, है ना संगवारी हो, 2018 में जो तेंदूपत्ता संग्राहक रहिसे, जो मन काम करे रहिसे, है ना भाई, ओ मन ला प्रोत्साहन राशि के रूप में, पारिश्रमिक के रूप में 232.81 करोड़ रुपए के राशि ओकर खाता में तको अंतरित करही। तो कुल मिला के दोनों पैसा ला आप मन ला याद रखना है, 232.81 करोड़ रुपए और 1500 करोड़ रुपए। ठीक है संगवारी हो, छत्तीसगढ़ सरकार की राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत प्रदेश के 19 लाख किसानों को 5750 करोड़ की अनुदान सहायता राशि दी जा रही है। तो संगवारी हो, आप मन ला बताए था, कुल जो हवय, कुल पैसा राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत कुल पैसा 5750 करोड़ रुपए के अनुदान सहायता राशि करना है, जेमा के 1500 करोड़ रुपए पहला किस्त में अंतरण हो चुके हैं, दूसरा किस्त 20 तारीख के होही 1500 करोड़ रुपए। ठीक है, इस तरह से कंप्लीट करही संगवारी हो, तो आप मन याद रखहू। तो चला जान लेथन, पहला जो 1500 करोड़ रुपए है, कौन तारीख के कब दे रहिस हवय किस्त ला किसान मन ला, ओला जानथन। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, ये मेरा जानकारी हवय, जिसमें प्रथम किस्त के रूप में 1500 करोड़ रुपए की राशि राजीव गांधी जी के शहादत दिवस 21 मई को प्रदान की गई। तो संगवारी हो, शहादत दिवस कब मनाए थे राजीव गांधी जी के? 21 मई के मनाए थे। तो 21 मई 2020 के पहला किस्त, राजीव गांधी किसान न्याय योजना के पहला किस्त 21 मई 2020 के 1500 करोड़ रुपए के रूप में किसान मन ला ट्रांजेक्शन करे गिस हे, अंतरण करे गिस हे। तो आप मन याद रखहू, है ना भाई, 21 मई के राजीव गांधी जी के शहादत दिवस मनाए जाथे और 20 अगस्त के जयंती मनाए जाथे। तो दोनों ला आप मन याद रखहू संगवारी हो, भुलाहू मत, है ना भाई। तो संगवारी हो, एक ठन अउ बात है, का है बात, मैं ना वीडियो के आखिरी में ना प्रश्न करथंव एक ठन, ओकर ना आप मन उत्तर ला ना कमेंट बॉक्स में दे कर संगवारी हो। कमेंट बॉक्स में आप मन ना जवाब देथा संगवारी हो, तो ओकर से हमर मनोबल बढ़थे, अउ अच्छा अच्छा वीडियो लेके आबो। आप मन कमेंट करहू त, अउ कमेंट नहीं करहू संगवारी हो, तो हमर मनोबल है ना धीरे धीरे घटते जाही, है ना भाई। तो उतना रोचक भी नहीं बन पाही वीडियो ह। तो वीडियो ला रोचक बनाने के लिए, ठीक है संगवारी हो, हेल्पफुल, ठीक है संगवारी हो, लाभदायक बनाने के लिए और हमर मनोबल बढ़ना चाहिए, एकर लिए आप मन संगवारी हो, आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करा करा, जो भी आंसर में जो भी सवाल आप मन से करथंव, ओकर जवाब कमेंट बॉक्स में दे करा। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, जाथन चला अगला प्रश्न में। अगला प्रश्न का है संगवारी हो कि मुख्यमंत्री भूपेश बघेल की उपस्थिति में छत्तीसगढ़ में किस श्रेणी के उद्योग की पहली उत्पादन इकाई की स्थापना के लिए MOU, कौन सा U, MOU पर हस्ताक्षर किए गए? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि रक्षा श्रेणी। रक्षा श्रेणी के पहली उद्योग, कौन सा उद्योग संगवारी हो, पहली उत्पादन इकाई की स्थापना के लिए MOU पर हस्ताक्षर करिस हे कोन ह? मुख्यमंत्री भूपेश बघेल की उपस्थिति में होइस हवय ह। ठीक है संगवारी हो, मुख्यमंत्री भूपेश बघेल की उपस्थिति में हमर छत्तीसगढ़ में रक्षा श्रेणी के पहली उत्पादन इकाई की स्थापना होइस हवय, MOU पर हस्ताक्षर होइस हवय। स्थापना के लिए MOU पर हस्ताक्षर होइस हे संगवारी हो, तो आप मन याद रखहू, है ना, MOU। ठीक है संगवारी हो, एला हमन जानबो MOU का हरे, तेला मैं बताहां आज तुमन ला। ठीक है संगवारी हो, आप मन ला बताहूं, सब्बो झन ला बताहूं, है ना भाई, कि MOU ए हरे का, एला आप मन ला मैं बताहूं संगवारी हो कि MOU एमा तो हस्ताक्षर होइस हे, कौन सा श्रेणी के? रक्षा श्रेणी के उद्योग की पहली उत्पादन। मैं संगवारी काय बात कहिथंव हमेशा जानथा आप मन ह, जेमा पहली वाला बात लग जाथे। कौन सा वाला बात संगवारी हो? पहली वाला बात लग जाथे, तो पहली उत्पादन इकाई की स्थापना। ठीक है संगवारी हो, एकर स्थापना बर संगवारी हो का होइस हवय? MOU पर हस्ताक्षर होइस हवय। कौन सा श्रेणी के? रक्षा श्रेणी के। रक्षा श्रेणी के पहली बार हमर छत्तीसगढ़ में होथे, तो एकर सेती महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। याद रखहू, सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, सुग्घर से जानकारी है मेरा, आप मन भुलाहू मत, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है। अब बात आगे संगवारी हो का M अउ का O और U, अब ए ह का है? तो संगवारी हो, एकर फुल फॉर्म का होथे? Memorandum of understanding. का होथे संगवारी हो? Memorandum of understanding. अब मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग हिंदी में का होथे संगवारी? देखो संगवारी हो, मेमोरेंडम मतलब होथे ज्ञापन, ठीक है संगवारी हो, अंडरस्टैंडिंग मतलब का होथे? समझ। तो संगवारी हो, कोई भी ज्ञापन के बारे में पहली बार समझथे जब सरकार ह, है ना भाई, जब कुछ चर्चा करथे, कुछ लेन देन करना है, तो पहली बार में कोई बिजनेस के लिए कोई ज्ञापन ला समझना मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग कहलाथे। जब एकर बाद कंफर्म जब करना होथे संगवारी हो, कोई भी मतलब जैसे कि समझौता होथे कोई भी, है ना, कोई भी प्लान होवत हे कि हाँ, यहाँ पे हमर छत्तीसगढ़ में रक्षा श्रेणी के उत्पादन इकाई की स्थापना करना है, एकर बारे में पहली समझिस हे मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग के तहत। और दूसरा संगवारी एक होथे एमओयू के बाद एमओए। का होथे संगवारी हो? एमओए। तो एकर मतलब का होथे? Memorandum of agreement. का होथे संगवारी हो? Memorandum of agreement. तो पहली समझ लेथे, है ना भाई, कि मतलब इकाई के बारे में पहली समझही, ओकर बाद का होही, जब ये पूरा समझ में आ जाही, है ना, पूरा समझ में आ जाही, पूरा क्लियर हो जाही, ओकर बाद का होही संगवारी हो? Memorandum of agreement. का होही संगवारी हो? मेमोरेंडम ऑफ एग्रीमेंट, है ना। तो एग्रीमेंट के तहत समझौता होही, फाइनली समझौता होही कि हाँ, ये उत्पादन इकाई जो हवय, एला फाइनल अंतिम रूप से, है ना, एकर स्थापना करना है, कंफर्म है, इस टाइप से, है ना। तो दोनों में बेसिक से डिफरेंस है संगवारी हो, एकदम से माइनर से डिफरेंस है। पहले तो कोई भी ज्ञापन ला जो है संगवारी हो समझे जाथे, ओकर बाद समझौता कंप्लीट होथे, है ना। तो ये दोनों चीज ला अपन याद रखू, पहला का मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग और दूसरा मेमोरेंडम ऑफ एग्रीमेंट। ठीक है संगवारी हो, तो आप मन दोनों ला याद रखू, भुलाहू मत, है ना। तो संगवारी हो, पहली उत्पादन इकाई की स्थापना होवत हवय, स्थापना के लिए एमओयू पर हस्ताक्षर होइस हवय मुख्यमंत्री भूपेश बघेल की उपस्थिति में रक्षा श्रेणी के। तो चला संगवारी हो, एकर बारे में अउ चर्चा कर लेथन। तो संगवारी हो, मेरा पहला जानकारी हवय कि यह औद्योगिक इकाई भारत सरकार के विभिन्न सशस्त्र सेनाओं यथा थल सेना, बीएसएफ, सीआरपीएफ तथा राज्य सरकार के सशस्त्र बलों के लिए बुलेट प्रूफ जैकेट व हेलमेट का उत्पादन करेगी। ठीक है संगवारी हो, तो यह पूरा जितना सेना है हमर भारत सरकार के, ओकर बर बुलेट प्रूफ जो है जैकेट तैयार करही ये उद्योग है, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, छत्तीसगढ़ शासन के उद्योग विभाग और रक्षा उत्पादों की औद्योगिक इकाई स्थापित करने वाली कंपनी, ठीक है संगवारी, कंपनी के नाम ला अपन याद रखो, मेसर्स एटमास्टको लिमिटेड, दुर्ग के मध्य एमओयू पर हस्ताक्षर किए गए हैं। ठीक है संगवारी, तो कौन सी कंपनी? मेसर्स एटमास्टको लिमिटेड, दुर्ग के मध्य एमओयू पर हस्ताक्षर होए, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। काबर संगवारी हो, कंपनी ल तको परीक्षा में पूछे जाथे, है ना भाई, काकर बीच में एमओयू होए, काकर बीच में ज्ञापन के समझ होए, ओला जानना ज्यादा जरूरी है। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, एकर बारे में अउ चर्चा करथन कि रक्षा उत्पादों की यह इकाई छत्तीसगढ़ के दुर्ग जिले में बीरेभाठ गांव, कौन से गांव संगवारी हो? बीरेभाठ, दुर्ग जिले के बीरेभाठ गांव, ये जगह बहुत महत्वपूर्ण है संगवारी हो। बीरेभाठ गांव में स्थापित की जाएगी। तो ये जगह ला आप मन याद रखो, रक्षा क्षेत्र के जो ये इकाई हवय संगवारी हो, पहली इकाई हमर छत्तीसगढ़ में, ओकर स्थापना कहाँ होही? बीरेभाठ गांव में स्थापित करे जाही। बीरेभाठ गांव कहाँ है? दुर्ग जिला में। तो आप मन याद रखो, भुलाहू मत। इस इकाई में कंपनी द्वारा लगभग 87.50 करोड़ रुपए का पूंजी निवेश किया जाएगा। तो ये पूंजी ल तको आप मन याद रखो, 27.50 करोड़ रुपए। ठीक है संगवारी हो, छत्तीसगढ़ में स्थापित होने वाली इस प्रथम इकाई के लिए डीआरडीओ से तकनीकी के लिए अनुबंध किया गया है। तो संगवारी हो, अनुबंध काकर से होए? अनुबंध ला परीक्षा में बिकट पूछे जाथे। तो डीआरडीओ से तकनीकी के लिए अनुबंध होए हे ये इकाई बर, तो आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। मेसर एटमास्को लिमिटेड के एमडी एवं स्वामीनाथन ने बताया कि इस इकाई में नवंबर तक उत्पादन प्रारंभ हो जाएगा। तो संगवारी हो, ये जो रक्षा क्षेत्र के पहली इकाई हमर छत्तीसगढ़ में, ओकर नवंबर तक उत्पादन हो जाही, एकर कहे के मतलब है ना भाई। तो आप मन याद रखो, भुलाहू मत। संगवारी हो, मेसर्स एटमास्टको लिमिटेड दुर्ग द्वारा लाइसेंस एवं एग्रीमेंट के तहत डिफेंस टेक्नोलॉजी हेतु भारत सरकार से 25 मार्च 2019 को अनुबंध किया गया है। तो इस संगवारी हो, ये तारीख ला अपन याद रखो, 25 मार्च 2019, ये महत्वपूर्ण है। काबर पूछे जा सकथे संगवारी हो कि ये जो कंपनी है भारत सरकार से कब अनुबंध करिस हे, तब 25 मार्च 2019 के। तो आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न ये है संगवारी हो, का है अगला प्रश्न कि हवाई यात्रियों को कितने अगस्त से अहमदाबाद, लखनऊ, भुवनेश्वर विमान की सौगात मिलने वाली है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि 25 अगस्त। 25 अगस्त के संगवारी हो, हवाई यात्री वाला है, जो हवाई यात्री है हमर छत्तीसगढ़ के, है ना भाई, ओ मन ला अहमदाबाद, लखनऊ और भुवनेश्वर बर विमान के सौगात मिलने वाला है, यानी कि अहमदाबाद और लखनऊ और भुवनेश्वर के लिए विमान चलने वाला है, ठीक है, एरोप्लेन चलने वाला है। कब से? 25 अगस्त से। तेला आप मन जानकारी रखा संगवारी हो, काबर जानकारी ज्यादा जरूरी है ना भाई। त सुग्घर से जानकारी संगवारी हो, त अवइया परीक्षा के लिए महत्वपूर्ण है, आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना। जाथन संगवारी हो अगला प्रश्न में। अगला प्रश्न का है संगवारी हो, ओकर पहले एकर बारे में थोड़ा सा जानकारी ले लेवा कि स्वामी विवेकानंद विमानतल द्वारा इन उड़ानों के लिए समय भी तय कर दिया गया है, जो 24 अक्टूबर तक रहेगा। ठीक है संगवारी हो, अब ये समय जो हवय संगवारी हो, उड़ान कब तक रही? 24 अक्टूबर तक रही। अहमदाबाद, लखनऊ, भुवनेश्वर के लिए जो उड़ान है 25 अगस्त के शुरू होही, अउ कब तक रही? 24 अक्टूबर तक रही। तेला आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। अगला प्रश्न है संगवारी हो, आप मन के आगू में का है अगला प्रश्न? छत्तीसगढ़ की सरकारी बिजली वितरण कंपनी में किस नए एमडी की नियुक्ति कर दी गई है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाला, यानी कि हर्ष गौतम। हर्ष गौतम के संगवारी हो, हर्ष गौतम जी हे, ओला हमर छत्तीसगढ़ के सरकारी बिजली वितरण कंपनी के एमडी के तौर पे नियुक्ति होए हे। त आप मन याद रखो, है ना संगवारी, एमडी मतलब मैनेजिंग डायरेक्टर। ठीक है संगवारी हो, का होथे? मैनेजिंग डायरेक्टर होथे, एमडी के फुल फॉर्म, है ना भाई। तो मैनेजिंग डायरेक्टर के रूप में हर्ष गौतम जी ला हमर छत्तीसगढ़ की बिजली वितरण कंपनी के एमडी के रूप में नियुक्त करे गे हे। त आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। हर्ष गौतम जी के फोटो बिकट खोजे, इंटरनेट में मिलिच नहीं है, त सिर्फ नाम ला आप मन याद रखो, है ना भाई। हर्ष गौतम एमडी बनिस हवय छत्तीसगढ़ की सरकारी बिजली वितरण कंपनी के। ठीक है संगवारी हो, तो भुलाहू मत। तो संगवारी हो, आप मन के आगू में अगला प्रश्न है, का है अगला प्रश्न? ऑनलाइन पढ़ाई योजना में कौन सा जिला प्रदेश में टॉप पर है? तो संगवारी हो, ऑनलाइन पढ़ाई होवत हे कौन से योजना के तहत? पढ़ई तुंहर दुआर। पढ़ई तुंहर दुआर के योजना जो हवे संगवारी हो, ये योजना के तहत हमर छत्तीसगढ़ में अप्रैल में लागू होए हे। कौन ह? पढ़ई तुंहर दुआर योजना ह। ये योजना के तहत संगवारी हो ऑनलाइन पढ़ाई होथे, अउ ऑनलाइन पढ़ाई में संगवारी हो, ऑनलाइन पढ़ाई में रायगढ़ जिला, कौन जिला ह? रायगढ़ जिला टॉप पे है अभी वर्तमान में, त आप मन याद रखो, भुलाहू मत। काबर? ऑनलाइन से संबंधित जितना परीक्षा में प्रश्न बनही संगवारी हो, सब्बे ह महत्वपूर्ण है। काबर? ऑनलाइन योजना जो हवे संगवारी हो, पढ़ई तुंहर दुआर, ये योजना ला आप मन भुलाहू, काबर ये योजना से संबंधित बहुत सारे प्रश्न बनने वाला है अवइया परीक्षा बर। त ये योजना से संबंधित जितना आप मन ला जानकारी मिलही, सब्बे ला आप मन कॉपी में लिख के रखत हो, सब्बे ह महत्वपूर्ण है। ठीक है भाई, त रायगढ़ ह टॉप में है एमा, भुलाहू मत। ठीक है ना भाई, त रायगढ़ टॉप में है संगवारी हो, तो हमर रायगढ़ के बारे में जानबो, है ना। त संगवारी हो, थोड़ा सा चर्चा कर लेथन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ने ऑनलाइन पोर्टल पढ़ई तुंहर दुआर का शुभारंभ किया। शुरुआत से लेकर अब तक ऑनलाइन शिक्षा के साथ अन्य वैकल्पिक शिक्षा मॉडल पढ़ई तुंहर पारा, कौन सा पारा? पढ़ई तुंहर पारा, लाउड स्पीकर गुरुजी, ब्लूटूथ रेडियो और प्रदेश के पहले केबल टीवी लाइव क्लासेस का सूत्रधार रायगढ़ जिला बन गया। कहे के मतलब ये संगवारी हो, पहली तो आइस हे का पढ़ई तुंहर दुआर, ये योजना लागू होइस हे। अब ओमा शिक्षा मॉडल बनाए गिस हवय, वैकल्पिक शिक्षा मॉडल। अब एला पारा पारा म बांटिस हवय, कामा बांटिस हे? पारा पारा म, जेकर अंतर्गत रायगढ़ जिला लाइस हवय पढ़ई तुंहर पारा। अब अलग अलग पारा के ला एक जगह न पढ़ा के एक ही पारा के एक जगह पढ़ाए के शुरुआत करिस हे रायगढ़ जिला। ओकर बाद रायगढ़ जिला लाउड स्पीकर से पढ़ाए के शुरुआत करिस हवय। ठीक है संगवारी हो, ओकर बाद ब्लूटूथ रेडियोस के शुरुआत करिस हवय रायगढ़ जिला ह। त अतका ला कौन करने वाला ये जिला है? रायगढ़ जिला से सूत्रधार है और रायगढ़ जिला टॉप में है। ठीक है संगवारी हो, ऑनलाइन शिक्षा में, त आप मन याद रखो, भुलाहू मत। त संगवारी हो, बात रायगढ़ जिला के आगे, काकर बात आगे? रायगढ़ जिला के। त आप मन नक्शा में ये देख लेवव रायगढ़ जिला, ए दे नक्शा में आप मन ला रायगढ़ जिला दिखत हे, जेला मैं ह निशान करत हन। त संगवारी हो, कोई भी जिला से पहली प्रश्न ये बनथे कि वो जिला के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से घिराए हे, के ठन जिला से सीमा साझा करथे। त संगवारी हो, के ठन जिला से सीमा साझा करथे? छह ठन जिला से। कौन कौन? सरगुजा, जशपुर, है ना भाई, सरगुजा होगे, जशपुर होगे, अउ कोरबा होगे, जांजगीर चांपा, बलौदाबाजार, महासमुंद। त छह ठन जिला से सीमा साझा करथे कोन ह? रायगढ़ जिला। त अपन भुलाहू मत। एक ठन राज्य है संगवारी हो ओडिशा, एकर से भी सीमा साझा करथे, त भुलाहू मत, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, जिला गठन रायगढ़ के होइस हे 1948 में। जिला मुख्यालय संगवारी हो रायगढ़ हरे, रायगढ़ के, त आप मन भुलाहू मत। नगर पालिका परिषद संगवारी हो सारंगढ़ खरसिया हरे, तहू ला भुलाहू मत, याद रखू। तहसील विकासखंड संगवारी हो नौ ठन हे रायगढ़ जिला में। कौन कौन? रायगढ़, धरमजयगढ़, सारंगढ़, तमनार, लैलूंगा, घरघोड़ा, बरमकेला, खरसिया, पुसौर। त ये नौ ठन जो तहसील विकासखंड हे संगवारी हो, आप मन याद रखू, भुलाहू मत। विधानसभा क्षेत्र बिक्कट पूछे जाथे परीक्षा में। काय काय विधानसभा क्षेत्र? पांच ठन हवय, रायगढ़, धरमजयगढ़, सारंगढ़, लैलूंगा, खरसिया। ठीक है संगवारी हो, तो विधानसभा क्षेत्र ला आप मन याद रखू। जनजाति ल बिक्कट पूछे जाथे संगवारी परीक्षा में। जनजाति उरांव अउ बिरहोर। कौन कौन? उरांव अउ बिरहोर। मुख्य रूप से उरांव अउ बिरहोर जनजाति निवास करथे रायगढ़ जिला में, त आप मन भुलाहू मत। गोमर्डा अभ्यारण्य, अभ्यारण्य ला तको पूछे जाथे का परीक्षा में, तहू ला अपन याद रखू, है ना भाई। गोमर्डा अभ्यारण्य के स्थापना कब होइस संगवारी हो? 1975 में होइस हवय। कब होइस हवय? 1975 में। क्षेत्रफल की दृष्टि से संगवारी हो, गोमर्डा अभ्यारण्य जो है क्षेत्रफल की दृष्टि से 278 वर्ग किलोमीटर है। कतना कोई भी जो है अभ्यारण्य जो हवय वर्ग किलोमीटर में होथे, तो 278 वर्ग किलोमीटर हवय गोबर्डा अभ्यारण्य के क्षेत्रफल हे, त आप मन याद रखू 278 वर्ग किलोमीटर। स्थापना कब होइस हवय? 1975 म। केलो नदी, त संगवारी हो, उद्गम जो है केलो नदी के लैलूंगा पहाड़ म हे। कहाँ हवय? लैलूंगा पहाड़ में। केलो नदी के क्षेत्र म हवय, ठीक है संगवारी हो। केलो नदी के जो हवय, केलो नदी के तट म बसे हवय रायगढ़ जिला, मतलब रायगढ़ जिला में केलो नदी हवय। कोन हवय? केलो नदी। त आप मन याद रखू, केलो नदी के उद्गम संगवारी हो लैलूंगा पहाड़ म होथे। त आप मन याद रखू, लैलूंगा पहाड़ से केलो नदी के उद्गम होथे। और केलो नदी कहाँ हवय? रायगढ़ म। रायगढ़ जो हवय संगवारी हो, रायगढ़ शहर केलो नदी के तट में बसे हवय। त परीक्षा में पूछे जाथे संगवारी, कौन सा शहर, कौन सा जिला, कौन सा नदी के तट में बसे हवय, एला परीक्षा में पूछे जाथे, त आप मन याद रखू, भुलाहू मत। त संगवारी हो, ए मेरा आप मन ला मैं रायगढ़ के बारे में पूरा जानकारी दिए हवं, जो महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। त सबे ला आप मन याद रखू, स्क्रीनशॉट ले ला संगवारी हो, लिख ला, फोटो खींच ला, कुछ भी करा संगवारी हो, आप मन याद रखू, अवइया परीक्षा बर सबे महत्वपूर्ण है, सबे ला आप मन ला याद रखना है। त संगवारी हो, अगला प्रश्न है, अगला जानकारी है मेरा, अगला प्रश्न है आप मन के आगू म कि किस जिला के खनिज न्यास की शासकीय परिषद ने 20 करोड़ 88 लाख की कार्य योजना पर मुहर लगा दी है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जी ग वाला, यानी कि सरगुजा। सरगुजा जिला के संगवारी हो खनिज न्यास की शासकीय परिषद ह संगवारी हो 20 करोड़ 88 लाख के कार्य योजना म मुहर लगा दी, त आप मन याद रखू, मतलब कि अब सरगुजा जिला म खनिज न्यास के शासकीय परिषद ह 20 करोड़ 88 लाख के कार्य योजना म कार्य करही। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू कौन सा योजना, खनिज न्यास की शासकीय परिषद। ठीक है संगवारी हो, तो एला आप मन याद रखू, 20 करोड़ 88 लाख के कार्य योजना म मुहर लगा हे ये सरगुजा के खनिज न्यास के शासकीय परिषद ह, त आप मन भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त ये पैसा ल तको आप मन याद रखू, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है संगवारी हो। त बात सरगुजा के संगवारी हो, त सरगुजा के बारे में जानबो। त संगवारी हो, थोड़ा सा जानकारी में ले लेथन कि वर्ष 2020-21 तक 107.695 करोड़ राशि का आवंटन किया गया है। 6.5 करोड़ की लागत से सरगुजा में 190 मीटर लंबा नया पुल बनाया जाएगा। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो, 190 मीटर नया पुल बनही सरगुजा में। कतना के लागत से? 6.5 करोड़ की लागत से। कुल 2020-21 में संगवारी हो टारगेट रखे हे 107.695 करोड़ के राशि के आवंटन करना है सरगुजा जिला में। तो आप मन दोनों राशि ला याद रखो, 6.5 करोड़ अउ एला 107.695 करोड़। ठीक है संगवारी हो, तो बात सरगुजा के संगवारी हो, तो आप मन नक्शा में देखा, एदे सरगुजा आप मन ला नक्शा में दिखत हे। तो संगवारी हो, अब सरगुजा जो है संगवारी हो, के ठन जिला से सीमा साझा करथे? पांच ठन जिला। कौन कौन? बलरामपुर, सरगुजा, कोरबा, रायगढ़, जशपुर। तो पांच ठन जिला से सीमा साझा करथे, पांच ठन जिला से घिरा हे, पांच ठन जिला से जुड़े हे, तो आप मन भुलाहू मत, याद रखो। जिला गठन संगवारी हो सरगुजा के 1948 में होइस हवय। नेशनल हाईवे संगवारी हो काय काय हे सरगुजा में? 43 हे, 130 हे, 243 हे। काय काय हे? 43, 130, 243। जिला मुख्यालय नगर निगम संगवारी हो सरगुजा के अंबिकापुर हरे। अब ए मेर महत्वपूर्ण है अंबिकापुर ह। सरगुजा तो जिला है, लेकिन नगर निगम और जिला मुख्यालय का है? अंबिकापुर। त एला बिकट परीक्षा पूछा थे, आप मन याद रखो। सरगुजा के, जो सरगुजा जिला के हवे संगवारी हो, जिला मुख्यालय कौन हरे? अंबिकापुर हरे, अंबिकापुर शहर हरे। त आप मन याद रखो। तहसील अउ विकासखंड सात ठन हवे संगवारी हो। कौन कौन हवे? अंबिकापुर, सीतापुर, उदयपुर, लखनपुर, मैनपाट, बतोली, लुंड्रा। त विकासखंड अउ तहसील ला तको आप मन याद रखो। विधानसभा क्षेत्र ला पूछे जाथे, आप मन ला बता चुके हैं। अंबिकापुर, सीतापुर, लुंड्रा हवे, तीन ठन हवे, त आप मन याद रखो, भुलाहू मत संगवारी हो। जनजाति काय काय हवे संगवारी, एला आप मन याद रखो, खुड़िया, सौता, खैरवार, पारधी, कोरकू। अतना प्रकार के मुख्य रूप से जनजाति संगवारी हो सरगुजा जिले में निवास करथे, त आप मन याद रखो। भूगर्भिक शैल क्रम ला बिकट पूछे जाथे संगवारी। भूगर्भिक शैल क्रम जो है संगवारी हो गोंडवाना क्रम है। कौन सा क्रम है? गोंडवाना क्रम है। त आप मन याद रखो, भुलवाहू मत। सरगुजा जिला के अंबिकापुर में मैनपाट हवय संगवारी हो। का हवय? मैनपाट। मैनपाट का है संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के शिमला कहलाथे। और मैनपाट में संगवारी हो छोटे तिब्बत हवय, जेकर ऊंचाई 1552 मीटर हवय। कतना हवय? 1552 मीटर है छोटे तिब्बत की ऊंचाई। मैनपाट ह कहाँ हवय संगवारी हो? अंबिकापुर में है। और मैनपाट ह हमर छत्तीसगढ़ के शिमला कहलाथे। मैनपाट में संगवारी हो टाइगर पॉइंट हवय, फिश पॉइंट हवय और इको पॉइंट हवय। तिब्बती संस्कृति के प्रमुख केंद्र है मैनपाट ह। तिब्बती संस्कृति के प्रमुख केंद्र है मैनपाट ह। मैनपाट कहाँ है? अंबिकापुर में। अंबिकापुर कहाँ है? सरगुजा में। ठीक है संगवारी, तो मैनपाट में अत्ता कन हवय, कौन कौन से हवय? Tiger point, fish point, eco point, तिब्बती संस्कृति के प्रमुख केंद्र और छोटे तिब्बत हवय, जेकर ऊंचाई 1552 मीटर हवय, छत्तीसगढ़ के शिमला कहलाथे मैनपाट ह। तो सब्बो ला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, मेर अगला जानकारी है, अगला प्रश्न है आप मन के आगू में। का हवय अगला प्रश्न कि अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर दिवस कब मनाया जाता है? तो संगवारी हो, दिवस ला बिक्कट पूछे जाथे संगवारी हो, त एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो क वाला, यानी कि 13 अगस्त। 13 अगस्त के संगवारी हो हर साल अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर्स दिवस मनाए जाथे। तो संगवारी हो, लेफ्ट हैंडर्स ये का है संगवारी हो? तो संगवारी हो, लेफ्ट हैंडर्स कहे के मतलब ये संगवारी हो कि लेफ्ट हैंडर्स के प्रति पब्लिक ला, जनता ला जागरूकता फैलाए बर, जनता मन बर जागरूकता फैलाए बर कि भाई लेफ्ट हैंडर्स जो होथे, है ना, वो राइट हैंडर के ही समान है। लेफ्ट हैंडर और राइट हैंडर में कोई अंतर नहीं है, दोनों के वैल्यू एक ही है। कापे दोनों के लिखे के क्षमता एक ही जैसे होथे, दोनों के जो लिखावट होथे एक ही जैसे होथे, तो दोनों में कोई अंतर नहीं है। तो दोनों ला ही मतलब वैल्यू दे बर, यानी दोनों ला प्राथमिकता दे बर अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर्स दिवस मनाए जाथे। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर्स के जो मोटो का है, टारगेट का है, उद्देश्य का है कि हमन ला अंतर नहीं लाना चाहिए कि जो डेढ़ी हाथ में लिखथे और जो माई हाथ में लिखथे, लेफ्ट हैंड में लिखथे, है ना भाई, और राइट हैंड में लिखथे, ओमा हमन ला अंतर नहीं समझना चाहिए, है ना भाई। दोनों में मतलब कोई अंतर नहीं निकालना चाहिए। काबर दोनों लिखावट ही सही है, दोनों के वैल्यू उतना ही है। मतलब लेफ्ट हैंड के मतलब डेढ़ी हाथ में लिखे के मतलब उतने चे जितना राइट हाथ में लिखथे, मतलब कि माई हाथ में लिखथे, है ना संगवारी हो। तो डेढ़ी हाथ में लिखबे तब उच बात ए, उच चीज लिखाही, है ना भाई, और माई हाथ में लिखबे तब उच चीज लिखाही। तो संगवारी हो, आप मन याद रखू, लेफ्ट हैंड और राइट हैंड में कोई माइनर सी डिफरेंस है, कोई ज़्यादा डिफरेंस नहीं है। तो लेफ्ट हैंड के प्रति, लेफ्ट हैंड में जो मन लिखथे, डेढ़ी हाथ में जो मन लिखथे, है ना भाई, त ओमन के प्रति जागरूकता फैलाए बर संगवारी हो, पब्लिक में, जनता में जागरूकता फैलाए बर ये अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर्स दिवस मनाए जाथे। तो आप मन याद रखू, 13 अगस्त के हर साल मनाए जाथे। तो संगवारी हो, हमर अगस्त माह में, अगस्त माह 2020 में अउ कौन कौन सा दिवस मनाए गे, ओला जान लेथन, है ना। तो संगवारी हो, 1 अगस्त से 7 अगस्त तक, संगवारी हो, 1 अगस्त से 7 अगस्त तक विश्व स्तनपान सप्ताह दिवस मनाए गे हमर छत्तीसगढ़ में, मतलब कि पूरा देश में। ठीक है संगवारी हो, 1 अगस्त मुस्लिम महिला अधिकार दिवस, 3 अगस्त के मनाए जाथे संगवारी हो विश्व संस्कृत दिवस, 7 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय हथकरघा दिवस मनाए जाथे, 9 अगस्त के संगवारी हो विश्व आदिवासी दिवस मनाए जाथे, 9 अगस्त के ही संगवारी हो विश्व भर के स्वदेशी लोगों का अंतर्राष्ट्रीय दिवस मनाए जाथे संगवारी हो, 10 अगस्त के संगवारी हो विश्व शेर दिवस मनाए जाथे, और 10 अगस्त के संगवारी हो विश्व जैव ईंधन दिवस मनाए जाथे। तो अहू ला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, तो जितना मैं बतात हूँ संगवारी हो, सब्बे महत्वपूर्ण है, आप मन याद रखू। 12 अगस्त के संगवारी हो विश्व हाथी दिवस मनाए जाथे, 12 अगस्त के ही संगवारी हो अंतर्राष्ट्रीय युवा दिवस मनाए जाथे, 13 अगस्त के संगवारी हो विश्व अंगदान दिवस मनाए जाथे, और 13 अगस्त के ही संगवारी हो अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर्स दिवस मनाए जाथे, 15 अगस्त के संगवारी हो स्वतंत्रता दिवस मनाए जाथे, और 20 अगस्त के संगवारी हो सद्भावना दिवस मनाए जाथे। सद्भावना दिवस राजीव गांधी जी के जन्मदिन ला मनाए जाथे, तो आप मन याद रखू, राजीव गांधी जी के जन्मदिन ला याद रखे बर सद्भावना दिवस 20 अगस्त के हर साल मनाए जाथे। और 21 मई के संगवारी हो, 21 मई के का होय रहिस हे, राजीव गांधी जी के दिन, वो दिन निधन होय रहिस हे, तो वो दिन ला आप मन याद रखू, है ना भाई। 29 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय खेल दिवस मनाए जाथे। अब राष्ट्रीय खेल दिवस काला याद रखे मनाथे, तो ध्यानचंद, हॉकी के जादूगर, हॉकी के खिलाड़ी ध्यानचंद के जन्मदिन ला याद रखे बर 29 अगस्त के हर साल राष्ट्रीय खेल दिवस मनाए जाथे, तो आप मन याद रखू, भुलाहू मत। अब संगवारी हो, आखिरी वीडियो के सवाल के जवाब। संगवारी हो, पिछली वीडियो में, यानी कि कल की वीडियो में, मतलब कि 17 अगस्त के जो वीडियो में संगवारी हो, मैं सवाल करे रहेंव कि टीम इंडिया के किस क्रिकेट खिलाड़ी ने 15 अगस्त को अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से संन्यास लेने का ऐलान कर दिया है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर का है संगवारी हो? महेंद्र सिंह धोनी। ठीक है संगवारी, क वाला सही उत्तर हो जाही, महेंद्र सिंह धोनी, है ना भाई। महेंद्र सिंह धोनी संगवारी हो 15 अगस्त के अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से संन्यास लेने के ऐलान करिस हे, तो आप मन याद रखू। एक ठन अउ चीज है संगवारी हो, रैना, रैना तको हरे, उहू ह ऐलान करिस हवय। धोनी के साथ साथ रैना हवय क्रिकेट खिलाड़ी, हमर भारतीय क्रिकेट खिलाड़ी, उहू ह मतलब कि ऐलान करिस हे कि वो अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से का लिही, संन्यास लिही। तो महेंद्र सिंह धोनी अउ रैना दोनों ला आप मन याद रखू, 15 अगस्त के ये घोषणा करिस हे, ऐलान ला करिस हे, तो आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, आज आप मन बर प्रश्न है, का है आप मन बर प्रश्न, तो पढ़ के मैं सुनाए देथंव संगवारी हो। तो 15 अगस्त को स्वतंत्रता दिवस की कौन सी वर्षगांठ मनाई गई? तो संगवारी हो, आप मन ला एकर उत्तर कामा देना है, कमेंट बॉक्स में देना है संगवारी हो। एकर उत्तर कमेंट बॉक्स में आप मन ला देना है। कमेंट बॉक्स में उत्तर दे मत भुलाहू संगवारी हो। चार ठन आप मन ला वैकल्पिक जे हमें दिखत हे, विकल्प दिखत हवय, है ना भाई, ऑब्जेक्टिव टाइप हे, त आप मन ह एकर जवाब कामा देना है, कमेंट बॉक्स में देना है संगवारी, भुलाना मत है, है ना भाई। तो संगवारी हो, अब काय कहने वाला हंव मैं आप मन से कि कहने वाला हंव संगवारी हो कि वीडियो पसंद आ गिस होही आप मन ला, तो काय करहू संगवारी हो, सीधा सीधा लाइक कर दू संगवारी हो, शेयर करे मत भुलाहू। काबर संगवारी हो, ज्ञान ला बांटे से ज्ञान ह बढ़थे, घटे नहीं, है ना भाई। तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो, चैनल में पहली बार आए हो तो घंटी ल तको दबा दो, दबा दो घंटी ला, घंटी ला दबाहा संगवारी हो तो आप मन ला का होही कि हमर जितना वीडियो है संगवारी हमन बनाथन वो सीधा सीधा आप मन ला मोबाइल में मिल सकही। तो संगवारी हो, आप मन ह घंटी ल दबाए बर तको मत भुलाहू। तो संगवारी हो, इसने लाइक और शेयर करके, सब्सक्राइब करके, कमेंट करके संगवारी हो, आप मन हमला मया और दुलार देत रहिहा संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतकेच। जय जोहार, जय छत्तीसगढ़।